ए तू ठीक ना कैले तू। हम तोहरा के अपन जात भाई समझ के छोड़ ले रहनी, पर तू साला छोट लोगन के साथ रह के ओखलिया जैसा निकल गई। तू है साला तोहर जिंदगी पर। बड़ा छोटा आदमी अपना जन्म से ना बल्कि अपना कर्म से होला। अब बहुत दुख के बात बाकी थे। ठीक ठाक घर में भी जन्म लेके आदमी ना बन पहिले, जानवरे रह गईले। ज्यादा गला मत फाड़, नहीं तो नीचे से टट्टी निकल जाई। ये सब सुनावे खातिर तू हमरा घर में आइल बाड़े। आज हमारा आदमी तोरा के इतना तोड़ी कि जिला के कोनो डॉक्टर जोड़ ना पाई। गेंडा जैसन देह फुला के 10-20 गो पिल्ला पाल के केहू शेर के शिकार ना कर सके, समझ ले।